बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। अउ खबर छत्तीसा म प्रियंका, जो खबर आहे वो रायगढ़ से आहे। अच्छा। रायगढ़ के ग्राम मुरा म एक युवक द्वारा पड़ोस के 11 बछर के लइका ला अगवा करके रेप के कोशिश करे गे हे अउ ओखर मामला आघू आए हे। पुलिस आरोपी ला पकड़े म सफल हो गए हे। देखो रिपोर्ट। रायगढ़ जिला कोतरा थाना के ग्राम कुसमुरा म 35 वर्षीय एक युवक अपन पड़ोसी 11 साल के लइका ला अगवा कर लिस। जब लइका के पिता लइका ला घर म नइ पाके ओला खोजे बर निकलिस, सरपंच अउ ग्रामीण मिलके गांव भर म लइका के खोज करिन, फिर ओहा नइ मिलिस। कल दिनांक को कुसमुरा से एक नाबालिग बच्ची के साथ अनाचार का मामला थाने में आया था, जिसमें अपराध पंजीबद्ध कर विवेचना में लिया गया है। संबंधित आरोपी को गिरफ्तार कर आज रिमांड में भेजा जाएगा। आरोपी का क्या नाम था, सर? पीताम्बर चौहान। उसके ऊपर पुराने में और कोई मामले दर्ज हैं क्या? थाना कोतरा रोड की तो अपराध पंजीबद्ध नहीं है उसके संबंध में, अन्य थानों की पतासाजी की जा रही है, उसकी जानकारी जल्द मिल जाएगी। आप लोग को सूचना कितने टाइम मिली, सर? 10:30 बजे। ग्रामीण मन के अनुसार आरोपी गांव म अकेला रहत रहिस अउ डांस सिखाए बर हमेशा बाहर जात रहिस। भी कोई नहीं रहता, केवल अकेला रहता है और वो भी कभी-कभी आता है गांव में। 20-20 दिन, 15 दिन बाद एक दिन के लिए आएगा, कभी हफ्ते दिन रुक जाता है, ऐसा बोलते हैं उसके बारे में। आरोपी का नाम क्या है? प्रीतम चौहान नाम है उसका। इसके ऊपर आपराधिक मामले पूर्व में भी कभी ऐसा सुनाई में आया था आप लोग को? हाँ, उसके ऊपर एक दो चोरी के मामले हैं और बाकी गांव में तो कंटिन्यू रहता नहीं है, तो उसके क्रियाकलापों के बारे में गांव वाले भी नहीं जानते। पुलिस आरोपी युवक पीताम्बर चौहान ला पास्को एक्ट के तहत गिरफ्तार कर कार्रवाई करत हे। रायगढ़ ले डिजिटल रिपोर्टर संतोष पुरुषवानी के रिपोर्ट।